हम विनय कुमार भास्कर बिरहा के शीर्ष रघुनाथ त्यागी जी की एक रचना प्रस्तुत करने जा रहा हूँ। एसएसपी रिकॉर्डिंग स्टूडियो के माध्यम से हमें आशा नहीं पूर्ण विश्वास है कि ये गीत आप सबको बहुत पसंद आएगा। आई सब है सुनी गीत कैसे बा। दुविधा में फसल बाटे ज्ञान ध्यान के करा पर देई। दुविधा में फसल बाटे ज्ञान ध्यान के करा पर देई। दुविधा में फसल बाटे ज्ञान ध्यान के करा पर देई। एक और वेद शास्त्र के पारा, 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 एक और वेद शास्त्र के पारा। अरे दूजे और अखाड़ा विज्ञान ध्यान के करा पर देई। दूजे ओर खड़ा विज्ञान ध्यान के करा पर देई। दूजे ओर खड़ा विज्ञान ध्यान के करा पर देई। ई गीत बतावत बा एक तरफ विज्ञान बा एक तरफ वेद शास्त्र बा। अगर हम वेद शास्त्र के सही मानतनी तो विज्ञान झूठ लगाता। अगर विज्ञान के हम सही मानतनी तो वेद शास्त्र झूठ लगाता। ऐसे गीत के अगली लाइन में कैसे बतावतनी। सूर्य समीप कोई नहीं जाला, सूर्य समीप कोई नहीं जाला। सूर्य समीप कोई नहीं जाला। दूर से लोहा गल जाला। दूर से लोहा गल जाला। दूर से लोहा गल जाला। सूर्य समीप कोई नहीं जाला, दूर से लोहा गल जाला। तब घोटी गईले हनुमान ध्यान के करा पर देई। घोट गईले हनुमान ध्यान के करा पर देई। तब घोट गईले हनुमान ध्यान के करा पर देई। जब गर्मी के दिन आवत बा 45 डिग्री टेम्परेचर होता तो जनजीवन इतना बेहाल हो जाता। लेकिन वो सूर्य के बतावल गइल बा कि बालापन में हनुमान घोट गइल हने। तो बताई भैया बालापन में उतना सामर्थ रहे कि सूर्य के घोट गइले। लेकिन विज्ञान बतावत बा कि ऐसा ना हो सकेला। आई सुनी गीत के अगली लाइन बतावत बा। अरे सिंधु में कपी के चुआला पसीना, सिंधु में कपी के चुअल पसीना। सिंधु में कपी के चुअल पसीना। खा गइली राघो मीना हसीना। खगली राघव मीना हसीना। खगली राघव मीना हसीना। सिंधु में कपी का चुआला पसीना, खा गइली राघो मीना हसीना। जल में मकर ध्वज बलवान ध्यान के करा पर देई। जल में ध्वज बलवान ध्यान के करा पर देई। जल में ध्वज बलवान ध्यान के करा पर देई। विज्ञान बतावत बा कि जो मुख्य द्वार से कोई भी चीज हम आहार करते हैं तो अमाशय और मूत्राशय में जाता है। तो ये कैसे संभव हुआ कि गर्भाशय में गया। इसलिए विज्ञान का तर्क है ब्रह्मा के मुंह से ब्राह्मण अइले। ब्रह्मा के मुंह से ब्राह्मण अइले। ब्रह्मा के मुंह से ब्राह्मण अइले। दोनों भुजा से छात्री अइले। दोनों भुजा से छत्री अइले। दोनों भुजा से छत्री अइले। ब्रह्मा के मुंह से ब्राह्मण अइले, दोनों भुजा से छात्री भइले। पैर से शूद्र नदान ध्यान के करा पर देई। पैर से शूद्र नदान ध्यान के करा पर देई। पैर से शूद्र नदान ध्यान के करा पर देई। ये गीत बतावत बा कि ब्रह्मा के मुंह से ब्राह्मण
मादा से क्षत्रिय की पैदाइश हुई है, लेकिन विज्ञान बता रहा है कि मादा के शरीर में केवल एक ही गर्भाशय है, लेकिन वेद शास्त्र बता रहा है कि ब्रह्मा के पूरे शरीर में गर्भाशय था। आखिर ये समझ में नहीं आता है कि ब्रह्मा जी स्त्री थे या पुरुष। आगे गीत के माध्यम से कवि जी की लाइन बता रही है। बस करके ई बात ना बुझाइल, बस करके ई बात ना बुझाइल, बस करके ई बात ना बुझाइल। सब एही में माया झुराइल, सब एही में माया झुराइल, सब एही में माया झुराइल। बस करके ई बात ना बुझाइल, सब एही में माया झुराइल। सही नइखे कहू प्रमाण ध्यान के करा पर देई, इनके कहू प्रमाण ध्यान के करा पर देई। दुविधा में फसल बाटे ज्ञान ध्यान के करा पर देई, दुविधा में फसल बाटे ज्ञान ध्यान के करा